होथे। ये गांव म गौरी गौरा के पूजा होइस हावे, बजरंग बली भी उपस्थित हे। बोलो बजरंग बली की जय। अरे ये लेड़ो! ओए! काय दादा? मैं सचमुच म बजरंग बली आगे कहत हों रे। का होगे? अरे बाप रे! ये बेटा, ओए! ये तोर मुड़ म का गुंगवावत हे रे? एला कथस दादा? हाव बेटा। ए दे दादा। हाव रे। आज हमर गांव में गौरी गौरा मढ़ाए रहेन दादा। अच्छा। त उहां देखथों तो भीमसन महाराज नइ हे। अरे बाप रे, भीमसन महाराज नइ हे? भीमसन महाराज नइ हे दादा। हाव बेटा। कोन ला बनान कहत रहिस दादा, फट ले मोला बना दिस। वाह रे। मैं तो बने बर बन गेन दादा। हाव बेटा। ओ अगरबत्ती गुंगवाई गुंगवा दिन दादा। आहा, पूरा गांव भर के महिला मन रे। गांव भर के दादा। हाव बेटा। मैं अच्छा निहार के देखत हों। आहा हा हा। आन का तो भक ले। अरे बाप रे। अउ कहीं अंते तंते खोद दे रतिन ता। अरे नहीं रे नहीं, ये बेटा। हाँ? सुनत हस बेटा? हाँ। ये अगरबत्ती ला मुड़ म खोचे नइ जाय बेटा। ता? अरे ये अगरबत्ती ला कोनो देवी देवता, कोनो भगवान के मंदिर म शोभा देथे बेटा। ए दादा। हाँ बेटा। ये लक्ष्मी माता म खोद देंव का? जा बेटा जा, कोनो माता के मंदिर म खोज के आ जा बेटा, जल्दी से आ बेटा। हे माते। वाह। हे जगत जननी दुर्गा। ओहो। शक्ति दे ना माँ शक्ति। वाह। हे हरि राम कृष्ण प्रेमानंदे, ये क्या हुआ? वाह। पानी पानी हो गया। आहा। मेरा साया तको भीज गया। चुप रे! साया भीज गया वाला। हे गणेश भगवान। वाह। हे सादा बंगाली गणेश भगवान। ओहो। तो चुटी मुसवा ला मोला देबे। चुप रे! चुटी मुसवा वाले। काय? अरे वो मुसवा के वाहन म चढ़थे गणेश भगवान बेटा। हाँ। ओकर मुसवा ला तोला कइसन दिही रे? अउ वो कोन ए जानथस रे? ओ साल ओढ़इया? हाँ। वो तो हमर बड़े दाई ए। हाँ बेटा, बड़े दाई ए रे। हाँ। अरे उकरे कोख से जन्म ले हवन। हाँ। उही तो जगत जननी माता ए बेटा। सही बात हे दादा। ओकर कोख ले आज हमन जन्म ले हवन, हाँ। तभे तो ये धरती म खेलत हवन बेटा। हाँ दादा। सुनत हवस बेटा? ओए। तैं कहाँ गे रहे हवस रे? हम तो हमर सेटिंग से मिले गे रहेन। चुप रे! आजकल के लइका मन थोकन शरमावय ना लजावय, कुछ भी अपन माता पिता के पास बोल देना हे। त हमू ला तो मन लागथे। अरे बाप रे, तोला कहाँ मन लागथे रे? शादी होय के। वाह। मोरो जाग गे ने। अरे बाप रे, तोर कहाँ जाग गे रे? मेछा दाढ़ी हो। अच्छा, मेछा दाढ़ी जाग जथे तहाँ ले बिहाव होय के शौक लाग जथे। तो कइसे? ये बेटा, ओए। त तैं शादी करबे रे? मैं पसंद तको कर डारे हूँ दादा। अरे बाप रे। हाँ। लड़की तको देख डारे हवस बेटा। हाँ। सुनत हस बेटा? हाँ। त लड़की देख डारे हवस ना? हाँ। त रिश्ता लेके जाबो त काला देखबो बेटा? लड़की ला देखबो। वाह, ओइसन नहीं बोलत हों रे। हाँ। लड़की कइसन रहना चाहिए बेटा? लड़की एकदम से जिंदा रहना चाहिए। वाह। तो का मरे लड़की ला मैं शादी हूँ? ओइसन नहीं बोलत हों रे। हाँ। लड़की ह कारी हे धुन गोरी हे बेटा? ए दादा। हाँ रे। वो तो दू लइका के महतारी ए रे। चुप रे। मोर ये अस्त्र उठी ना बेटा। सुता दे दादा, सुता दे। चुप! धोखा नहीं तो। काकर दू लइका के महतारी लानबे अउ मोला सियान आदमी ला तैं मार गारी खिलाबे रे। समझ गे दादा। वाह। मोला समझ गे कथे। ए बता, हर समय तोला देखथों दादा। हाव रे। हे बुधियारिन, हे बुधियारिन कथस। हाव बेटा। त ये बुधियारिन कोन ए गा? ए बेटा। हाँ। ये बुधियारिन मोर धरम पत्नी तोर महतारी ए बेटा। अउ कहाँ हे? ए बेटा। हाँ। जब तैं ये दुनिया, ये संसार म जन्म लेके आए ना बेटा, हाँ। उही दिन ये दुनिया, ये संसार ला छोड़ के स्वर्गवासी होगे बेटा, स्वर्गवासी होगे। एकरे सेती मैं नहीं बतावत रहेंव। ते कहाँ छोड़ के चल दे मेरे मम्मी के डैडी? मेरे को एकदम से लॉलीपॉप चूचर चूचर के खवाती थी मैं मम्मी। चुप न रे मोर हीरा। मैं नहीं रोऊं दादा। वाह। दादा। हाँ बेटा। आजकल के बुजुर्ग मन कथे दादा। का कथे रे? हे सूर्य देव भगवान। हे भगवान। ते तो उड़त हस, उड़त हस। उड़त हवस। कहिथे दादा, पति बिना पत्नी अधूरा हे कथे दादा। अधूरा हे रे, अधूरा। हाथ बिना चूड़ी अधूरा हे दादा। चुप रे। बेटा, चूड़ी बिना ये हाथ अधूरा हे कथे रे। हाँ, हाँ, उसने वाला, उसने वाला। मांग बिना सिंदूर अधूरा हे कथे दादा। ओहो। अउ ते बेशरम तो डौकी बिना कैसे जियत हस? चुप रे। दोखहा चेथोरी में लगाहां ना तभे जानबे। कोनो मर जथे त ओकर पाछू में अउ ओकर परिवार के मर जथे रे। कोनो मरथे त ओकर साथ म कोनो नइ जाय बेटा। तैं कोन ला देखथस रे? ए दादा। हाँ बेटा। ये पिंकी ला मैं स्कूल ले आनत रहें, अउ ये टूरी कति डहन भाग गे गा? अरे, ये लइका सचमुच म स्कूल ले आगे हे बेटा। ए पिंकी रे! पिंकी बेटी। ए पिंकी! हाँ। तैं कहाँ हावस बेटी? पिंकी वो। ए मोर बेटी। ओए दादा। ए बेटी, ओए। तैं कहाँ कहाँ जथस मोर हीरा? मैं स्कूल जा रही हूँ दादा। ए बेटी, ओए। तैं स्कूल गे रहे हवस बेटी, हाँ। फेर आय म अतेक लेट कइसन करे बेटा? रोज को लेट हो गई दादा। सुनत हव बेटी। दादा। हाँ बेटी। हाँ। सुनत ह बेटी, जब तैं लेट में स्कूल से आथस ना बेटी, अरे मोला चिंता हो जाथे रे। का हे दादा? कोनो लइका स्कूल से वापस आय म लेट हो गे, त माता पिता ला चिंता के भार हो जाथे बेटी। तैं स्कूल जाबे, जल्द से जल्द आबे बेटी। हाँ दादा। सुनत ह बेटा? हाँ। ये जमाना बहुत खराब हे बेटा। खराब हे दादा। बहुत खराब हे रे। सुनत ह, जब जवान जवान लड़की मन रस्ता म रेंगत रथे बेटी, तो जवान जवान टूरा मन के उठ जथे बेटा। का हे दादा? नजर ह रे, नजर ह। हाँ, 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 हाँ। ये जवान जवान टूरा के नजर जब उठ जथे, टूरी मन के ऊपर नियत गड़ जथे बेटी। हाँ। तैं अपन रस्ता म आबे बेटा, अउ अपन रस्ता म जाबे रे। हाँ दादा, हाँ दादा। सुनत ह हीरा? हाँ। तोर ये सुंदरता ला देखथों ना रे मोर हीरा, मोला ये गांव के टूरा मन ला डर लागत रथे बेटी। ए बता दादा। हाँ बेटा। ते हमन ला अतक जल्दी काबर बलाए? सुनत ह बेटा? हाँ। आज मोला बहुत खुशी लगत हे रे। छेरछेरा। वाह, खाली छेरछेरा, दोखहा नहीं तो। का होगे? आज मोर किशन बेटा, हाँ। जेन ह रायपुर हॉस्टल म पढ़त हवे बेटा। बड़े भैया। हाव रे। हाँ, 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 हाँ। ओला मैं फोन करके बुलाए हों बेटा। हाँ। आज वो अवैया हवे रे। ओहो। तुमन जाओ बेटा। हाँ, हाँ। पिंकी साथ मा। हाँ। मोर किशन बेटा ला ये बालोद के गाड़ी स्टेशन से लेके आहू बेटा। जो आज्ञा मेरे माता श्री। वाह! माता श्री नहीं बेटा, पिता श्री, पिता श्री रे। हाँ, राज श्री। वाह! राज श्री खा, खजाना खा, गुटखा खा, दोखहा नहीं तो। एकरे सेती तोर गाल मुंह ह चेपटा पर जात हे दोखहा। समझ गे दादा। वाह! मोला समझ गे कथे। ले ठीक हे दादा। नहीं तो। हमन जल्दी जाथन, जल्दी आबो। आज के बाद गुटखा उटका के नाव मोर करा मत लेबे। जाओ जल्दी लेके आओ। चलो। कहाँ रहे रे पाट माकरी बेंदरी? ये महुआ भी क्या चीज है, ना जीने देती है, ना मरने देती है। लाख भुलाने से भूल नहीं सकता दोस्तों, आप लोगों का सहारा है, अगर वो ना मिली ना तो मर ही जाऊंगा। अरे यार, बाबूजी ने कॉल करके बुलाया है कि बेटा किशन, तू जल्दी घर आ जा, अगर घर ना जाऊं ना तो मेरे बाबूजी नाराज हो जाएगा। अरे यार, ऐसे भी मेरे कॉलेज का भी छुट्टी है, चलो इसी बहाने ना बाबूजी से मिलकर भी आ जाऊंगा और मेरे भाई से भी मिल लूंगा। चलो, कितने दिन बाद जा रहा हूँ। हम देखो ना, इतनी देर के सफर में कोई हमदर्द, कोई हमसाथी मिल जाए ना, तो जाने का मजा कुछ और होता है यार। ना कोई मंजिल होगी, ना कोई इरादा होगा, फिर भी निकल पड़ा हूँ घर से। कोई रास्ते में हमदर्द साथी मिल जाए ना, तो जाने का मजा कुछ और होता है यार। चलो, चलना चाहिए। हर किसी के दिल में एक लड़की, क्या ख्याल रहता है। के दिल में एक लड़की, क्या ख्याल रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। सफर तन्हा, तन्हा, कब चलेगी, कब चलेगी, कभी तो आएगी वो दिलरुबा, दिलरुबा, दिलरुबा। कहीं मोड़ के होगा तेरा मेरा सामना। बब्बा रे बब्बा रे सेसकी डे, तोर बाप नहीं बाँचस रे साला बठवा। अरे साद रे। ये दादा? अरे कोन अंधरा साला रे, इतना जोर से मोला टक्कर मार दिस। या। अरे यार, यार दास रे। ये टुरा गोड़ टूट गे का रे। ये दे। अरे भाई, अरे यार, यहाँ तक मोर पैंट वैंट सब गंदा हो गया यार। या। अरे, न जाने मैं काकर साथ में मैं टक्कर के, देख ना, घर जाने खुशी में इतना तेज गाड़ी चलात रहे हों। हाँ। अब आज मोर गाड़ी की ब्रेक फेल हो गया यार। साला चोर, मोला नहीं जानत हे कहाथे। टूरी ला देखिस तहन तो गाड़ी के एक्सीलेटर गों, गों, गों करत साला जाके सेस्कीडेंट हो जात हे। अरे, चल के तो देखों, मोला कोन टक्कर मारे। चल, हाँ। चलना चाहिए, मोला देखना हाँ, हाँ, चाहिए। चलो देखबो, चलो। दरा ना नड्डा खाबो तो। अरे यार, ये तो लड़की है यार। ये लड़की है? हाँ, हाँ, मैं ओकर आघू के बड़े बड़े कान के झुमका ला नहीं देखत हों रे। हाँ, ये टूरी है। सच में यार, इतनी खूबसूरत लड़की जिंदगी में पहली बार देखे हूँ। ऐसे लड़की ना, न मोर कॉलेज में देखे हूँ, ना ये शहर में देखे हूँ, ना ये गलियों में देखे हूँ। इतना खूबसूरत, इतना ब्यूटीफुल। काश ये लड़की मोर जिंदगी में आ जातीस ना, तो मोर जिंदगी संवर जातीस यार। हाँ, तोर बाप जनमते इसने टूरी देखे नहीं आ, ई गांव में देखे आय हा। लगाबे तोरे टूरी सैंडल के मार रे, ये अरे। नरेंद्र मोदी खड़ा है। अरे यार, देख ना, अतना सुनसान जंगल में अकेली खड़े हे। हाँ। और मैं भी कितना बड़ पागल हूँ। या। देख ना, ओकर बैग ल भी नहीं उठाए हूँ। हाँ, चल, हाँ। इसी बहाने ना ओकर बैग ही उठा के दे देता हूँ। हाँ, देव, मैं चाहा पियत हूँ। आ, ई बैग में खुसर जा, ई में झपा जा। कहाँ रहे रे जोंधरा गोड़ के टूरा? ई टूरी ला तो देख, एकर कुला में मांस सनिया मर जात हे। कहाँ रहे रे बेंदरी मुंह के टूरी? I am sorry madam. I am sorry. I am कोतरी। मैडम जी, ये गलती मेरा है। नहीं, गलती मेरी है। नहीं मैडम जी, ये गलती मेरा है, मेरा है, मेरा है। नहीं, ये गलती मेरी है, मेरी है, मेरी है। नो, नो, नी, नी, नो, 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 फुसू। ये गलती तोर नी होय रे टूरा, नहीं, गलती तोरो नी होय रे टूरी, ये सारी गलती ये बस्ती वाला के। यहाँ लक्ष्मी पूजा मढ़ा के नाचा करवा, खे, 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 खे करत हे। मैडम जी, न गलती आपका है, न गलती मेरा है। एक काम करते हैं, अपने अपनी गलती ले लेते हैं। ठीक है। ओके। ओके। हाँ, तोर दई कन जाके टुल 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 पोके, तेकरे पाय बर तो कथे जी। अरे कांस के थाली में घोंघी के तरकारी। घोंघी के तरकारी। जा खाबे, मर जा ओला खा के। अरे कांस के थाली में घोंघी के तरकारी अउ नानचन टूरी बर हप्पी कचारी। मर जाबे टूरा, बलौदा जा नहीं सकबे। सचमुच यार, जब पास में जाके देखा ना, इतना खूबसूरत लड़की, अरे ओला तो मैं देखते ही रह गया यार। अरे मैं ओला कैसे बताऊं कि ओला मोला देखते ही पहली नजर में मोला प्यार हो गया। कहूँ ये लड़की मोला नहीं मिली ना, कसम से अपन जान दे दूं, लेकिन जैसे भी हालत करके ये लड़की ला ना अपन जाल में फंसाना चाहूँ। चल एक काम करता हूँ, एकर से दोस्ती का हाथ बढ़ा लेता हूँ। नड्डा खा के। एक्सक्यूज मी मैडम जी। हाँ। एला सूजी दे दे मैडम। ये बताइए, इतनी सुनसान जंगल में अकेले क्या कर रही हो? मैं तो कॉलेज से घर जा रही हूँ। अरे वाह, कॉलेज से तो घर मैं भी जा रहा हूँ यार। ये दादा, ये दोनों कोई कॉलेज ले घर जात हे। सुनती है क्या? हाँ। आपका नाम क्या है? My name is Sapna. वाह, क्या नाम है यार सपना, वेरी नाइस। अरे यार, मैं तो इस लड़की का नाम ही पूछना भूल गई। एक काम करती हूँ, मैं भी ना इस लड़की का नाम पूछ लेती हूँ, ताकि पता चले कि वाकई में इस लड़की का नाम क्या है। पूछो ना पूछो, पूछने में हमारा बाप का क्या जाता है। ओए मिस्टर, हेलो। हाँ, बोलिए सपना जी। What is your name? My name is Kishan. अरे वाह, वाकई में इसका नाम तो बहुत खूबसूरत नाम है, किशन। वाह। दास रे, ये टूरा के नाम है किशन और ये टूरी के नाम है सपना। त का मोर नाम है गोदरी दसना? नहीं, नहीं, my name is Pushpa, Pushpraj. हाँकता हूँ मगर छोड़ता हूँ नहीं साला। सुनती हो सपना जी? हाँ। क्या मुझसे दोस्ती करोगी? क्या दोस्ती है तुमसे? जी हाँ, मैं अच्छा खासा हूँ, हैंडसम हूँ। अच्छा, ठीक है। फिर करो प्रॉमिस। प्रॉमिस। सुते रहो, सुते रहो। जब से तुझे देखा, दिल को कहीं आराम नहीं, एक तेरे सिवा लब पे मेरी कोई नाम नहीं। धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना, तुमसे मिलके तुमको ही बताना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलके तुमको ही बताना। ए बाबा, ये मन कैसे टेकिया दिन रे? टोंग टोंग। ए दई, सुते रहो। कहाँ रहे रे पाटमाखरी बेंदरी? तेकरे पाय बर तो कथे जी। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। क्या बोला जी? क्या बोला जी? I love you मेरी डार्लिंग। Same to you. चुप बे, साला मोला सेंटी कथे। मैं एला डार्लिंग ये कहाथों। ये तो बड़े जावा डालना ये। साला बन कोको। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। घड़ी डिटर्जेंट पाउडर, टिड़िंग टिड़िंग टुड़ुंग। सुनते हो क्या? बोलिए सपना जी। आपको देख कर ना मेरे छोटे दिल में एक छोटा सा ख्याल है। सच? हाँ, अगर सुनना चाहोगे तो बोल दूंगी। फिर बोलो नी यार। ठीक है। ऐ खुदा, तेरे दरबार पे हम फरियाद करते हैं। फरियाते हैं, फरियाते हैं। ऐ खुदा, तेरे दरबार पे हम फरियाद करते हैं। करते हैं, करते हैं। इस लड़के को इतने खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए जानेमन? इस लड़के को इतने खूबसूरत क्यों बनाए? क्यों बनाए? हम जैसी लड़कियों को बर्बाद करते हैं। गलत, गलत, गलत। अरे खूबसूरत हूँ कहना, ये तुम्हारी भूल है। अरे खूबसूरत हूँ कहना, ये तुम्हारी भूल है। उससे अच्छा तो बेशरम का फूल है। पाँव परत हूँ बड़े दाई। सुनते हो सपना जी? हाँ। वाकई तुम इतनी खूबसूरत दिख रहे हो ना, जी करता है आपकी तारीफ करूं। अच्छा। फिर बोल दूं? बोलिए ना। वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तुम्हारे बालों पर है। बाबा रे जुहाँ, अच्छी रहे। वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तुम्हारे बालों पर है। कहाँ रहे रे जुहारी टूरी? वो रसगुल्ले में जितनी रस नहीं, हाँ। वो तुम्हारे गालों पर। गलत, गलत, गलत। अरे पानी गिरत हे अउ किसान मन मुस्कुरावत हे। अरे पानी गिरत हे अउ किसान मन मुस्कुरावत हे। ए मैनेजर, दाई किन मैनेजर, ए मन मनमाने प्यार करत हे, मोर चड्डी नहीं सुखावत हे। ए, चोर, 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 चोर। साला चोर, नानचन आदमी ला भी नहीं छोड़त हे गा। कहाँ रहे रे? सुनते हो क्या? हाँ, बोलिए सपना जी। अजी दिल देना है तो किसी एक को दीजिए। अच्छा जी। और हो सके तो किसी नेक को दीजिए। ओहो। अजी दिल देना है तो किसी एक को दीजिए, और हो सके तो किसी नेक को दीजिए। ये कोई मंदिर का प्रसाद नहीं कि हर किसी एक को दीजिए। अरे बाप रे, ये तो लड़की बहुत फास्ट है यार, ये बहुत आगे जाही। गलत, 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 ये नीचे धान खुसर जाही। तेकरे पाय बर तो कहिथे, अरे पैंट अगर फट जाए तो उसे दर्जी के पास सिलाया जाता है। क्या बोला जी? तेरा दाई का डौका बोला जी। साला, क्या करत हो? अरे पैंट अगर फट जाए तो उसे दर्जी के पास सिलाया जाता है। अउ जेन लड़का प्यार करे नहीं जाने ना, ओला आंगनबाड़ी में पोलियो पियाया जाता है। जिंदगी सिर्फ दो बूंद के लिए। जय भीम कन्हार। सुनते हो सपना जी? हाँ। कुछ और एक बात बोल दूं क्या? क्या बात है, बोलिए ना। जो लड़कियों की बाल होते हैं ना, तो लड़कों के लिए काल होते हैं। हाँ, हाँ। जो लड़कियों की बाल होते हैं ना, तो लड़कों के लिए काल होते हैं। न जाने इन लड़कियों ने कितने खून चूसे होंगे। टोनही है, टोनही टूरी हा। न जाने इन लड़कियों ने कितने खून चूसे होंगे। आधा किलो। न जाने उनका होंठ क्यों लाल होते हैं। गलत, गलत, गलत। अरे तोर मुड़ी में जुहाँ, अरे तोर मुड़ी में जुहाँ अउ तोर बहिनी के मुड़ी में लीक। अरे तोर मुड़ी में जुहाँ अउ तोर बहिनी के मुड़ी में लीक, तोर बहिनी धरही कटोरा अउ ते मांगबे भीख। ये दे धर बाबा जी के ठुल्लू, साला प्यार करत हे बेंदरा। सुनती हो सपना जी? हाँ? क्या मुझसे शादी करोगी? क्या शादी तुमसे? अरे तुम्हारा दिमाग तो ठीक है ना, अभी मुझसे दोस्ती, अभी शादी की बात करने लग गए। हाँ, हाँ, मोर दिमाग खराब होगे। अरे मैं तुम जैसे लड़कों को अच्छे से जानती हूँ, पहले मुझसे प्यार करोगे, बाद में किसी और के साथ भाग जाओगे। मैं वैसे लड़का नहीं हूँ, जब एक बार तोर हाथ थाम लूँ ना, तो जिंदगी भर नहीं छोड़ों। ना रे बाबा, मैं तुम जैसे सारे के सारे लड़के को अच्छे से जानती हूँ। तुम जैसे सारे के सारे लड़के एक नंबर के धोखेबाज होते हो, गद्दार होते हो। नहीं सपना जी, मैं गद्दार नहीं, धोखेदार भी नहीं। अगर मैं तोला पहली नजर में देखे हूँ ना, तब से मोला तो प्यार होगे। ना रे बाबा, मैं अभी शादी नहीं करूंगी, नहीं करूंगी, नहीं करूंगी। मैं भी देखता हूँ तुम शादी करे कैसे हाँ नहीं करोगी, कैसे हाँ नहीं करी, कैसे हाँ नहीं करोगी। हाँ, कब तक जवानी छुपाओगी रानी? कंवारों को कितना सताओगी रानी। कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। पहला पहला प्यार की पहला मुलाकात हे। का कहूँ कइसे कहूँ समझ नहीं आती। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। पहला पहला प्यार की पहला मुलाकात हे। का कहूँ कइसे कहूँ समझ नहीं आती। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। अब तो मोला कह दे ना, मोला तोसे प्यार हे, सुने बर जिया बेकरार हे। सुने के इंतजार हे। अब तो मोला कह दे ना, मोला तोसे प्यार हे, सुने बर जिया बेकरार हे। तोरे इशारा मा देख ले मैं आ गया, अउ का सुने के इंतजार हे। दिल के बात बोल के कह दे भैया जी। बीच में नहीं कोनो राज हे। दिल के बात बोल के कह दे भैया जी। मोरे बीच में नहीं कोनो राज हे। मोरे हिरदे मा उठे हिलोरे पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। सपना होगा जैसी मोरो जिया, धीरे धीरे। सोचत रहों आज आबे नइ आबे, धुक धुक करत हे मोर जी। बाबू ले छुप छुप के आज तो मैं आगे, काली मोर आना हे मुश्किल। अइसे दिल दुखाए के बात काबर करथस, तोर बिना जीना दुश्वार हे। सब दिन की मया में लुटाऊं, ये तो गुस्सा बेकार हे। वाह वाह का प्यार हे, मया की बरसात हे। काजर का दुनिया की तोर साथ हे। वाह वाह का प्यार हे, मया की बरसात हे। काजर का दुनिया की तोर पूरी साथ हे। मोर हिरदे मा उठे हिलोरे पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। सपना होगा तो सी तोरी पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। सपना होगा तो सी तोरी पिया धीरे धीरे। धीरे धीरे मनावत हे मोरो जिया, धीरे धीरे। I love you Sapna, I love you Sapna, I love you. ए रोगहा पागल पुगली होगे का रे, मोला I love you कथे। ए सपना। ओए। ते मोर से शादी करबे ना? हमला डर लागथे जी। काबर? अब्बड़ शरम लागथे गा। अरे यार, प्यार करे बर सके अउ शादी होय बर डरात हस। शरम लागथे ओ बैरी। ए सपना। ओए। कसम से ते मोला नहीं मिलबे ना, हाँ। मैं अपन जान दे दूँ। नी मरबे हो, चाहा पी लेबे। ए सपना। ओए। हाय रे तोर गोरी गोरी गाल। मैं नी बाँचों मोर ममा दई। हाय रे तोर काला तोर रेशमी तोर बाल। ये मोर बड़ दई। हाय रे तोर गुलाबी जैसे तोर होंठ। इसने नी चपको न हो, हमर पताल बिला जही हो। ए सपना। ओए। थोकिन तोर चेहरा ल दिखा ना जी। ओह, मोर चेहरा ला देखबे? दिखा ना। 60 होके थोरे मर जाबे। नहीं मरों ना यार। ले देखो। ए! साला बठवा, मोला प्यार कर बे, कमीना बे। सोच समझ के बोले कर भाई। बे कमीना बे। ते होबे साले कमीना। अरे इंग्लिश में बलात हूँ कमीना। वैसे नहीं बोले। हाँ। देख भाई, मोर से गलती होगे, मोर से मिस्टेक होगे यार, मोला माफ कर दे। तोर से गलती होगे, तोर से मिस्टेक होगे, माफ कर दे। एक काम करबे, वहाँ दे कुकुर पिला आथे। ओला कैसे कहूँ? ओकर कना जाबे, मोर से गलती होगे, मोला माफ कर दे कबे। तो वो मोला नहीं चाब दिही यार। तो कुकुर ला नहीं चाबही बे। मैं हरों तो, ए! मामा ठाकुर के एरिया में ना शेर भी कुत्ता बनता है और उनमें से नंबर 1 मैं। कुत्ता। चुप बे। साला मोला कुत्ता कथे। देख भाई, मोर से सचमुच गलती होगे यार, मिस्टेक होगे, मोला माफ कर दे। ठीक है, मैं तोला माफ कर दे। काबर जानथस, मोला अचानक नींद आ गे, बस रायपुर से ले आत रहेंव ना, हाँ, हाँ, हाँ। बस स्टेशन में उतरे हूँ, हाँ। और अचानक से मोला नींद आ गे भाई। हाँ, हाँ, हाँ। नींद में ना, सपना में, हाँ। एक लड़की आ गे। मतलब ते सुते सपना देखे, लड़की भी आ गे? हाँ यार, सपना में। बाप रे। और सपना में ना, हाँ। वो लड़की के साथ का डांस करत, का रोमांस करत हूँ। हाँ। जब जागेंव ना, मैं आ गेन। मैं तो तोर डौकी हूँ। जब जागे, हाँ, सुन ना, मैं तोला लेगे आए हूँ। अरे लेड़ो ते। हाँ। तो ये बता, ते अतना समय से कहाँ रहे रे? मैं हा बेशरम के एकदम टिप में चढ़ गे। उड़का जबर रुख में चघ गे रे। हाँ। फेर खड़ा होय। अच्छा? फेर लहसे, फेर खड़ा होय, फेर लहसे, टिप में बैठे हों। टिप में बैठे रे? हाँ। अच्छा, ये बता, बाबूजी कैसे हे रे? बाबूजी हा तो तोला भेजे हे मोला लेगे बा। कैसे लागत हे बाबूजी ला? बढ़िया लावे। बढ़िया हे? हाँ। अरे, बाबूजी ला देखे बर ना मोर नैना तरस। चल, जल्दी जाबो, चल। चल भाई, चल। सुन ना भाई। अरे यार, अतका सुनसान जंगल में हमन दोनों जात हन। चल, कुछ गुनगुनाते हुए चलत हन। ले चल। हो मेरी जागने से पहले, हाय रे मेरी किस्मत, हो मेरी जागने से पहले, हाय रे मेरी किस्मत, सो जाती है, मैं देरी करता नहीं, देरी हो जाती है, मैं देरी करता नहीं, देरी हो जाती है। नींद लग जाए तेरी, नींद लग जाए, नींद लग जाए तेरी, नींद लग जाए। आजा रे, तेरे बिना जिया घबराए। नींद लग जाए तेरी, नींद लग जाए, नींद लग जाए तेरी, नींद लग जाए। नींद लग जाए तेरी, नींद लग जाए, नींद लग जाए तेरी, नींद लग जाए। वाह। आ गेन दादा। आ गे बेटा। हाँ। अरे किशन कहाँ हवे बेटा? बलाऊं? बुला ना रे। बड़े। काय छोटे? दादा के तीर में पड़े। बाबूजी बुला दे। हाँ। बाबूजी। किशन। बाबूजी। बेटा किशन। बाबूजी। किशन बेटा। बाबूजी। किशन बेटा। हाँ बाबूजी, पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह रे। सुनत हँव बेटा। हाँ बाबूजी। तैं कइसन हवस बेटा? बाबूजी, मैं बढ़िया हूँ बाबूजी। ठीक बेटा। सुनत हँव बेटा। जी बाबूजी। तोर पढ़ाई लिखाई कइसन हवे बेटा? बाबूजी, तैं मोर पढ़ाई लिखाई ले पूछथस बाबूजी? हाँ बेटा। तोर आशीर्वाद से बाबूजी, मोर पढ़ाई हा फर्स्ट क्लास चलत हे बाबूजी। वाह बेटा वाह, मोला तोर से यही उम्मीद रिहिस हावे रे किशन, के मोर बेटा एक दिन पढ़ लिख के बहुत बड़े ऑफिसर बनही कहिके बेटा। बाबूजी। हाँ बेटा। एक दिन तोर नाम रोशन ला, एक दिन अइसे काम करहूँ ना, तो ये गांव वाला मन देखते रहि जाही बाबूजी। हाँ बेटा, सुनत हस बेटा किशन? जी बाबूजी। अरे मैं तोला अतेक जल्दी हॉस्टल से बुलाए के वजह का हे जानथस बेटा? अइसे का वजह रहिसे बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई ला मैं छोड़ के आए हँव। अरे बेटा किशन। जी बाबूजी। तैं वो बात ला सुनबे ना बेटा, अरे खुशी के मारे तैं उछल पड़बे बेटा, उछल पड़बे रे। सच में बाबूजी? प्लीज बता ना बाबूजी, बता ना, बता ना, बता ना, बता ना। अरे बतावत हों बेटा, बतावत हों रे बेटा। अरे जब पहिली के सियान मन बोले बेटा, लइका मन छोटे छोटे रहय, नान्हे नान्हे रहय, उही लइका मन ला पर्रा म जोर के बिहाव करे बेटा, उही बिहाव ला पर्रा बिहाव कथे बेटा। जी बाबूजी। ओइसन प्रकार के मैं तोर बचपन म पर्रा बिहाव कर दे हों बेटा। बाबूजी! किशन। ये का बोलत हस बाबूजी? हाँ, मैं सही बचपन म पर्रा बिहाव? यहाँ तक कि मोला मालूम नहीं हे। ये का बोलत हस बाबूजी? तोर दिमाग खराब होगे का? अरे तैं तो नानचक रहे बेटा, अरे तोला कइसन पता चलही रे? बाबूजी। हाँ बेटा। मैं शादी वादी करना नहीं चाहता बाबूजी। ए बेटा। हाँ बाबूजी, हाँ, मैं बहुत कुछ पढ़ना लिखना चाहता हूँ बाबूजी, मोरो भी लाइफ हे बाबूजी। ये दुनिया से कहाँ से कहाँ पहुँच गए, अउ तैं पुराना रीति रिवाज में हस बाबूजी। कम से कम ना वो लड़की ला मैं नहीं देखे हों, ना लड़की मोला नहीं देखे, अब मैं कइसे मान लूँ बाबूजी? नहीं बाबूजी, नहीं, मैं शादी से साफ इनकार करत हूँ बाबूजी। शादी नहीं हो बाबूजी, शादी नहीं हो मतलब शादी नहीं हो बाबूजी। हाय किशन, किशन, आज बहुत बड़े सयान बन गे रे तैं। आज अपन पिताजी के सामने म तैं जबान लड़ावत हस बेटा। बाबूजी, वो तोर प्रॉब्लम हे, मोर नहीं बाबूजी। बाबूजी, उही ला सोचे रहते, कम से कम मोला बोले रहते बाबूजी। महू ला हक हे बाबूजी, मोरो लाइफ हे बाबूजी। मैं पढ़े लिखे नौकरी लड़की चाहिए बाबूजी। जब तक मोर नौकरी लगही, तब तक मैं शादी नहीं हों बाबूजी। हाँ बाबूजी, हाँ, शादी नहीं हो मतलब शादी नहीं हो बाबूजी। ए बेटा किशन, अरे तैं तो बाहर में रथस बेटा, लेकिन चिंता मोला रथे रे। अरे आजकल के जमाना में बेटा, घर से लइका बाइक लेके निकल जथे, फिर वापस आना मुश्किल हो जथे बेटा। अरे ये सियान समरथ कब तक तोर पीछे में लगे रही बेटा? सुनत ह बेटा, महूं तोर शादी ला अइसन नइ करे रतेंव रे। सुनत ह बेटा, एक समय अइसन आइस बेटा, अरे वो बात ला मैं याद करथों ना बेटा, ये आँखी म आंसू भर जथे रे, आंसू भर जथे बेटा। अरे तहूं कहे ते सही बात ला बोले बेटा। आज के जमाना म लड़की ला लड़का देख लेना चाहिए अउ लड़का ला लड़की देख लेना चाहिए, तभे बिहाव करना चाहिए। ये बात ला महूं जानत हवं बेटा। अरे अइसन समय आइस तोर बिहाव करे के मोला मजबूरन होगे बेटा। अरे तोर माँ ला बहुत बड़े बीमारी होगे बेटा। अरे वो बीमारी के इलाज करवाते करवाते मैं थक गेंव बेटा। कौन सा डॉक्टर खाना, कौन सा हॉस्पिटल म तोर माँ के मैं बीमारी के इलाज नहीं करवाएंव बेटा। अरे बीमार जिंदगी म ओकर ठीक नहीं होइस बेटा। उही समय म तोर माँ का बोलिस मोला, ए किशन के बाबूजी, एक झन बेटा के बिहाव ल कर देते ना, तो मैं एक बीजा धर्म के चावल ल टीक के ये दुनिया, ये संसार ल छोड़ के स्वर्गवासी हो जातेंव किशन के बाबूजी। उही समय म तोर माँ कलप कलप के, अरे तड़प तड़प के मर गे बेटा, मर गे रे। अभी भी मैं याद करथों मोर दुधगारिन के मरना ला, ये छाती फाट जथे बेटा, ये आँखी म आंसू भर जथे रे। ए बुधियारिन, तैं देखत हवस न बुधियारिन, काश, काश तोर मरे के पहिली मैं मर जातेंव बुधियारिन, फिर ये दिन देखे बर मोला नहीं पड़तिस रे, नहीं पड़तिस बुधियारिन। बुधियार। वाह बाबूजी वाह। हाँ, मोला फंसा के रखे बाबूजी। अरे, मैं तो बचपन ले अपन माँ के सजा लगाए रखे। अउ जे मोर बाबूजी छोटे ले बड़े करिस, उंगली धर के चलना सिखाइस मोला। अउ आज मैं वही बाबूजी के आँख ले आंसू निकाल देंव। अरे, माँ बाप के दोनों के फर्ज। हम में से बहुत से लोग ऐसे होंगे जो कि गोरा होने के लिए दोनों तरफ से निभाइस। अउ आज मैं मोर बाबूजी के दिल तोड़ देंव। अरे, मोर असन बेटा ला तो धिक्कार हे। अरे, मोर बाबूजी मोला इतना मया करथे, अउ आज मैं मोर बाबूजी के दिल तोड़ देंव। अरे, एक एक रुपया सकल सकल कमा धमा के, अरे, मोला पालिस पोसिस, हॉस्टल में मोला पढ़ाई बर भेजिस। अउ आज ये मैं का करत हंव? अरे हाँ, मैं शादी जरूर होहूं। काबर? मोर मरे हुए माँ के आत्मा ला शांति के खातिर। अगर ये शादी से मैं इनकार कर देत हंव, तो मोर मरे हुए माँ के आत्मा शांति कैसे मिलही? अगर शादी से इनकार कर देत हंव, तो ये गांव में मोर बाबूजी के बहुत बड़ा बेइज्जती हो जाही। हमर बाबूजी के मैं बेइज्जती देख नहीं सकंव। काबर? मोर बाबूजी ला मैं बहुत मया करथंव। हाँ, मैं शादी छोड़ दूं। बाबूजी। हाँ बेटा, बोल बेटा, बोल। मोला माफ कर दे बाबूजी। आज मैं का अनर्थ करने जात रहेंव बाबूजी। आज तैं मोर आँख खोल दे बाबूजी। तैं जैसे भी लड़की मोला देखे होबे, मैं बिहाव करे बर तैयार हंव बाबूजी। मोला माफ कर दे बाबूजी। ए बेटा, का तैं सच बोलत हवस बेटा? सुनत हस बेटा किशन? जी बाबूजी। अरे ये दुनिया, ये संसार में कोनो माता पिता अपन औलाद के बुराई नहीं चाहे बेटा। अरे अपन औलाद के भलाई चाहथे बेटा, भलाई चाहथे रे। अरे मैं भी सोच समझ के लड़की देखे हंव बेटा तोर बर। सुनत हस बेटा? जी बाबूजी। समधी महाराज मोला फोन करके बोले हावे बेटा के समधी महाराज, आप मन जल्दी से आवव, आप मन के बहू ला विदा करके ले जाव बोल के बेटा। बाबूजी, आज ही बराती जाना हे बाबूजी? आज ही जाना हे रे हमन ला, गौना बरात अउ बहू ला विदा करके लाना हे बेटा। जैसे बोलबे बाबूजी, मैं वैसे करूँ बाबूजी। चलो बेटा, बराती के तैयारी करबो बेटा। चलो बाबूजी। ए बेटा लेड़ो। ओए। चलो बेटा। चलो। सुनत हस राधा के माँ? हाँ वा। अब समधी महाराज खबर ला दे हावे वो कि रेखा बेटी के जोन हमन बचपन में शादी कर दे हावन, त ओला गवना बराती लेके आबो अइसे कहिके खबर ला दे हावे। त गांव में जितना भी बेटी बहिनी हावे, त ओमन ला लइका मन ला निमंत्रण देवा के नाम से भेज देते का किथों वो। हाँ वो। ये शीतल। हाँ माँ। अई सुनत हस बेटी? हाँ माँ। ये दिया, तोर बड़े दीदी के गवना बरात अवइया हावे। हाँ। त तोर बाबूजी हा बोले हावे बेटी बस्ती ला निमंत्रण दे बा। ले जाव बेटी, निमंत्रण दे के आहू रे। हाँ माँ। चल बहन, एहे निमंत्रण दे जाबो। आई चल ना बहन। जा। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। काला बतावंव भैया? ये बता ना, ये बता ना, ये बता ना, ये बता ना, ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। कइसे रंग रंग के गोठियावत, कइसे, कइसे, कइसे। कइसे रंग रंग के गोठियावत, अब तोला का होगे। ये बता ना, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। कहीं तीर मया ला कहिके दुरिहा ले तैं बुलावस वो। कहीं तीर मया ला कहिके दुरिहा ले तैं बुलावस वो। तोला का होगे पगली, मोर संग नइ गोठियावस। तोला का होगे पगली, मोर संग नइ गोठियावस। आजा कहिके तीर मा भुला तो कइसे, कइसे, कइसे। आजा कहिके तीर मा भुला तो काबर नइ आवस वो। ये बता ना, ये बता ना, ये बता ना, ये बता ना, ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। ये बता ना वो मोर चिरैया, तोला का मोर धुनी धरे हे। तोला का मोर धुनी धरे हे। ए, सुनत हस बहन? हाँ? तें ना ए बस्ती ला नेवता दे दे, ए बस्ती ला मैं देथों, हाँ बहन? हाँ। ए, सुनत हो दीदी हो, बहनी हो, आज ना हमर रेखा दीदी के गौना बरात आही, जम्मो झन आहू ना देखे ला। ए, सुनत हव मौसी, आज हमर रेखा दीदी के गौना बरात हे, जतेक झन आहू, आहू के नइ आहू? आहू ना? अउ ये गा, तें भी आबे। आबे के नइ आस? ए, होगे बहन। होगे बहन। ए माँ। हाँ? ए दी माँ, जम्मो बस्ती वाला मन ला ना निमंत्रण दे के आ गेन माँ। हाँ, ये वाओ। हाँ, राधा के दाई। अरे, सुनत हव का? हाँ। ये दे वो, लइका मन हा जम्मो बस्ती डहर ले निमंत्रण दे दिस हावे। जम्मो गोटे होगे ना? हाँ। ले फिर चलो, तैयारी करबो। ले चलो वो।